आईचे भागवत पुराण कोंकणी तर्फे चलचे वेदिक हिरोइन्स म्हणून सिरीज आका सगळ्यांक स्वागत. आम्ही मंगलाचरण म्हणून आईचे हे सेशन सुरू करूया. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सगळ्यांक वापस एक पंत स्वागत करता असं आईचे हे सेशनाक. ताजे फुडे एक ताजे आईचे कार्यक्रम सुरू करचे फुडे एक विषय सांगूक इच्छी पावता की आईचे सेशन म्हळ्यार 1000th एपिसोड सेशन भागवत पुराण कोंकणी तर्फेन चलता आसची. एक 1000 एपिसोड कसले तोंदरी नसले नावे एक मध्यंत एक कसले ब्रेक ये नसतील तशी हे मुखारसून होरूक तंतो हाजी मागशी काम केलेले श्रीमती विद्यापै माताजी हंका आणि मुरलीधर चरण प्रभू सखीचरण माताजी आणि मेन जावन राधाकुंड प्रभूजी हिज ग्रेस राधाकुंड प्रभूजी हंका सगळ्यांक आणि सगळ्यांनी एक प्रयत्न केलेले देखून आमका आयची दिसाक हे एक सेशन्स चलता आसा हे पर ऐकूचे के भक्ती मार्गारे कृष्ण प्रज्ञेरे वच्चोक एक अवकाश मेळ्ळा. ताका सगळ्यांक धन्यवाद सांगता. आणि आता मी आईचे मेन जेवणाचे हे सेशन गंगादेवी वयर आसा. गंगादेवी आमकां गोत आसा भीष्म पितामहाले अम्मा. क्लियर जावन आमकां सगळं कहाणी कशी कसले आणि गंगादेवीलान तो आमकां कसले शिकूक मेळटा तिगेल ते एक जीवनांतुले आमी खंयचे आदर्श काणगे येता म्हणून सांगून आमगेल मुखारी सांगू येता सांची आमकां जिताजी बग्गे विवरण दिवचे येता सांची हरग्रेस राधाराणी माताजी हंगेल एक किरू परिचय सांगूक प्रयत्न करता. हंगेले कार्मिक नाव
पवित्रा मुकुंद शानभग हन्नी हिस होलिनेस राधानाथ स्वामी महाराज हंगेले शिष्य हंगेले विद्याभ्यास ಬಗ್ಗೆ ಸಂಚಿಜಲರಿ हन्नी MA क्लिनिकल फिकालजिस्ट हन्नी सर्टिफाइड RE and CBT थेरपिस्ट आणि राधा गोपीनाथ देवस्थानांतो वर्डिक जयंतील चेयांक चेतना लेक्चर्स दितांची माताजी सनी फॅमिलीक विंगड विंगड विषयारी ऑनलाइन सेमिनार करतांची आणि एक एक्सलेंट कुकई वई एक सिंगर कॅरिंग आणि सपोर्टिव्ह वाईफ बायल हंका कृष्ण प्रज्ञेंतूची असे राधिका गंधर्विका आणि रसिका मिळले त्याजन दुवसांची हंका स्क्रिप्चर्स विषयारी लायक ज्ञानस आणि ते हन्नी हंगे जीवन आणतोय फॉलो करतांची हन्नी एक काउन्सिलर वय आणि कोल्हापुरांतू मस्त डिवोटी सांग गाईड करताची आणि मस्त माताजी सांग ऑनलाइन जाऊन झूम लिंक करी भगवद्गीता क्लासेस करतांची आणि हिस ग्रेस वृषभानु प्रभुजी आणि हर ग्रेस कृतिदा माताजीले वंडरफुल अँड कॅरिंग धुव आणि हंगेल भाऊ हिस ग्रेस श्रीदाम सखा प्रभू हन्नी वही भगवद्गीता क्लासेस करतांचे आणि त्यांनी एक एक्सलेंट प्रीचर आहे आणि आता मी एक पंता हरे कृष्ण महामंत्रा म्हणून हर ग्रेस राधाराणी माताजी का स्वागत करिया हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा माताजी हरे कृष्ण स्वागत सर आजी गंगा माताजी विषयारी आमका ಸ್ವಲ್ಪ विषय सांगून देऊ का म्हणून निमगून घेता तुमगेले की हरे कृष्णा शॉर्ट प्रेयर म्हणता मी तुम्ही ऑलरेडी मंगलाचरण म्हणता हांव बी म्हणले जस्ट से शॉर्ट प्रेयर ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानञ्जनाशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधार शिवासदि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। तर गंगा देवीचेरी आम्ही उलयताती आणि आज ऐकताती ते आमचं सौभाग्य असं। श्री चैतन्य महाप्रभू नाही श्री चैतन्य महाप्रभू पहिले दुसरे सांगचे म्हणजे श्री कृष्ण हे धर्तीवर राहिले त्यांनी लीला केले खै वृंदावनात आणि मेन तांगल सगळं लीला खै झाली गोवर्धन आणि यमुना तट यमुना ऑन द बँक्स ऑफ रिव्हर यमुना थंय राबून तांगल मुरली वाजवचे नौका विहार करचे गोपी संगाती ते उदकांत खेळचे यमुना देवी संगात मस्त लीला झाले तेन्ना केन गंगा देवीने पळयले हे सगळे तरी तिगर मनात मत्सर भावना येईल ना हे न जात नाही एके पंता अरे तीक मेळ्ळे म्हाक मेळ्ळी अश कशी अश विचार येईल ना तीक आनंद जाले पळोवन की यमुना देवी इतले बरे कोण सेव करतस कृष्णा गेले तांकां लीला स्पोर्ट्स उदकांत स्पोर्ट्स करचे खातीर उदक दितस आणि तांणी भायर रास लीला थंय करताले यमुना तटा लागींच करताले ते रास लीला करतना यमुना देवी थंड वारे दिताले सगळं तांकां धग जाऊ नये म्हणून तरी गंगा देवी मनात अशी विचार आयले आनंद जाले तीक पळोवन पण म्हाकाय अशी सेव करचे एक ऑपॉर्च्युनिटी अवसर मेळ्ळे बरे जाता आशिल्ले अशी तिगर मनात विचार आयले तर अशी विचार करनी तिने तपस्या केले की हे देवा म्हाकाय सेव करची मनात असं म्हाकाय तुमकां सेव दिया ती अशी
तिने विचार केले आणि तपस्या केले. तपस्या केल्या पुढे तिका श्री कृष्णाने आशीर्वाद दिले आणि हे सांगले की कलियुगातून हांव आणि श्रीमती राधाराणी दोघ जण येतले एक रूप घेऊन गौरंग महाप्रभू रूप घेऊन आणि त्यांना मस्त सेवाचे ऑपॉर्च्युनिटी मिळतले. एक मस्त तुमका सेवाचे ऑपॉर्च्युनिटीज मिळतले, अवसर मिळतले. आणि तशी झाले की महाप्रभू आयले तरी पहिले महाप्रभूगल आगमन कशें जालें. अद्वैताचार्य गंगा तटाचेर बसून तांणी शालिग्रामाक अभिषेक करताले गंगाजल घेऊन आणि तुळशी पान घालताले आणि प्रार्थना करताले की हे देवा तू यो म्हणा तुका गरज आसा. तशकणू महाप्रभू आयले. महाप्रभू जन्मा वेळार सुद्धा सगळे भक्त महान वैष्णव गंगा लेग राबून गंगा भितर राबून प्रार्थना करता आशिल्ले. ते दुसरे हे आशिल्ले चंद्रग्रहण प्रार्थना करता आशिल्ले आणि सगळ्यांनी थंय स्नान बी केले आणि त्या वेळारीची देव प्रकट जालो महाप्रभू. आणि मागीर महाप्रभू गंगात कशी कृष्ण यमुनात न्हाताल तशी महाप्रभू गंगात वताल एव्हरी डे. दिवसांतून 3 पण तरी एटलीस्ट गंगा वचून न्हावन येताल महाप्रभू. मागीर केशव काश्मीरी गल्लीला सगळ्यांक गोतच घेतली. ऑलरेडी ऐकल्या न्ही केशव काश्मीरी काणी गोतच वे ना. ओके. तरी केन महाप्रभू सान आशिल तेन्ना ताका निमाई पंडित म्हणून म्हणताले. निमाई म्हणताले पण मागीर ही संस्कृत टीचर जाले महाप्रभू. स्कॉलर संस्कृत शिकयताले म्हणून तांकां निमाई पंडित म्हणून नाव जाले. आणि अगदी यंग एजार दोनू शिकयताले. सान असताना 2 शिकयताले. तर एक दिवस थंय नवद्वीपांतू केशव काश्मीरी म्हणून एक विद्वान पंडित आहे. सरस्वतील महाभक्त आणि सरस्वती तागे जिब्बेचेर अशी अशी फ्लुएंटली तो हे कंपोज करतालो नवीन काव्य. काही त्रास जायनाशिल्लो, वेळ लागनाशिल्लो, विचार सुद्धा करका पडनाशिल्लो. तरी खंय विंगड शहरात वचून तो हे करतालो वाद विवाद किंवा तांगा सांगा स्पर्धा अशी करतालो. नवद्वीपात तांणी येवचे पयलीं ताका नाव पाविले की तो इतलो विद्वान आसा. तर सगळे जण भितर आशिल्ले. ती कोणे मुखार येवचे तयार ना स्पर्धा करच्याक. जाल्यार मागीर तांणी जर जिंकले तरी मागीर कल जाताले की हांगा सगळ्यांक नाव वायट जाताले. तर तांणी एक आयडिया केले की आमी कल करया आमी निमाय पंडिता सांगात हागल स्पर्धा दवरेल. तसं इत्याक म्हळ्यार इफ ही लुजीस इफ निमाय लुजीस तो सानच म्हूण तो ही लॉस्ट अशी ताका तो जिंकनी. पण जर तो जर जिंकलो तरी हे नवद्वीपाल नाव व्हड जातले आणि आमकां प्रतिष्ठा मेळटले. सो ते स्पर्धा दवरले. तर निमाय पंडित आणि केशव काश्मीरी. तर महाप्रभूने ताक सांगले केशव काश्मीरी का की गंगा तटाचेरी बशिले की गंगा स्तुती तो तुम्ही काव्य रचना कराती आणि म्हणाती. तर केशव काश्मीरी ऍट द स्पीड ऑफ द विंड इतलं फास्ट त्याने कंपोज करून फटाफट म्हणतीर गेलतो. आणि महाप्रभू ऐकत आशिल्ले आणि सगळं म्हण जायना पुढे महाप्रभून ताका स्तुती केली. अरे वा कितले बरे कोण तुम्ही म्हणले. फक्त 1-2 चूक झाले बाकी सगळं परफेक्ट आशिल्ले. तर केशव काश्मीरी म्हळ्यार हांव इतलं फास्ट हांव रिसायट केले तुमकां चूक सोदच्याक बी वेळ कशें मेळ्ळे. चूक सोदच्याक आमी सगळं सम आयकूंका पडटा ताजे बद्दल थोडे विचार करका पडटा तेन्ना आमकां कळटा न्ही चूक आस म्हणून. तर महाप्रभू एक्झॅक्ट खंयचे श्लोक चूक आशिल्ले ते श्लोक रिसायट करून ताका सांगता ती तुम्ही हांगा चूक केले. भवानी भरता म्हळ्यार कळ्ळें भवानी गल बामूण शिवा हे तागल जटाचेरी गंगा येता अशी ते श्लोक आशिल्ले. भवानी ऑलरेडी ती
पार्वती माय शिवागल बायलाची तर परत भवानीगल भरतू म्हण का म्हूण अशी कल की तान चूक केलेली. तर ताका शॉक बसले की आज ते कोणे मगले रचना तू चूक तांक चूक मेळ्ळी केन्नाय कोणे सोदनी आणि हो सांज चल्लो अशें कशें जालें. तर तो एक्चुअली डिप्रेशन वता फॉर वन हू हॅज नेवर लॉस्ट पळय फॉर वन हू हॅज बीन ऑनर्ड डिसऑनर इज वर्स दॅन डेथ म्हणून इंग्लिशान म्हण आसा. कोणाक हे जाल्या कल म्हणटा कोणाक मस्त सन्मान मेळ्ळ्या ताका केन्ना सन्मान मेळना किंवा ताका अशी सगळ्या मुखार जर इन्सल्ट जाता तर इट इज लायक डेथ मृत्यू प्राप्त केले म्हण जाता ताका. आणि तो तागेले घरा वचून खंय राबिल तो थंय वचून तो रडच्या लागलो आणि सरस्वती देवीला प्रार्थना केल्या की हे देवी तू म्हाका अशें कशें सोंड दिलें तू केन्नाय म्हाका साथ दिता पण अशें कशें तू म्हाका सोंड दिलें. तेन्ना सरस्वती देवी म्हणटा की महाप्रभू निमाय पंडित ही इज माय मास्टर मगल स्वामी तो तागल मुखार हांव कशें उलोवचें. तेन्ना केशव काश्मीरी शरण वता महाप्रभू क्षमा मागता की हांव मगल अहंकार मस्त वाडिले घमंडी आसा हांव त्या दृश्टिकोनान हांगा सगळ्यांक हे करचे आणि हांव विद्वान म्हणून दाखोवन दिवचे. पण आतां म्हाका कळ्ळें की हे विद्या महत्वपूर्ण न्हय तुमकां शरण घेवचे ते महत्वपूर्ण आसा आणि तो भगवंताल भक्त जातो. हे सगळे जे लीला थंय जाले हे सगळे गंगा देवीन पळयले तिगल इच्छा तृप्त जाली तिगल मन. जे कृष्णाक जे यमुना देवीक मेळ्ळे थंय कृष्णा लीला आसतना ते आणि ताचपेक्षा कितली चड तिका थंय मेळ्ळे नवद्वीपात. आणि केन्ना महाप्रभू तांणी हे घेतले हरिनाम संकीर्तन सुरू केले गंगा तट आणि संन्यास घेतले कटवातू ते बी गंगा तट थंयची. सो गंगा देवी विटनेस ऑल इज पास्ट टाइम्स पुरे लीला तिक पळोवचे मेळ्ळे. केन्ना महाप्रभू जगन्नाथपुरीत केले तेन्ना गंगा देवी कशी वता गंगा सागरात हे जात न्ही मर्ज जाता मिक्स जॉईन जाता तरी गंगा देवी आणि फास्ट वचचे लागली सागरा दिकाने जाल्यार सागरा लागीं ते जगन्नाथपुरी असणे काही महाप्रभू राबताले सो दॅट शी कुड सी दोज पास्ट टाइम ऑल्सो जगन्नाथपुरीत मिक्स जात न्ही उदकांत ते तोच समुद्र न्ही बे ऑफ बेंगॉल आणि त्याच्या नंतर ओरिसाचे कोस्टलायन ते महाप्रभू थंय जी लीला जाली ते सुद्धा तिका पळोवच्या मेळ्ळे. हरिदास ठाकुराक नाणोवचे ते सुद्धा तिका पळोवच्या मेळ्ळे. तर गंगा देवी स्वयं भगवंताली ती व्हेरी ग्रेट डिवोटी. एक्चुअली महाप्रभू केन्ना बेंगाल वचा गेल संन्यास मेळना पडटान केन्ना बेंगॉल वचनी ती लायक संन्यासी हांव सुख पळोवचे वचना अशी रुल्स उरता ती केन्ना वचनी जगन्नाथपुरीतच आशिल्ले. पण हाऊसफुल एज जाल्या म्हणून तांणी एक पंथ वचे गेले बेंगॉल आणि तांणी थंय वचना पुढे तांणी म्हळें की हांव 2 रुपान येता ह्या जगात. नॉर्मली महाप्रभू केन्ना आपण भक्त म्हणून आपण देव म्हणून दाखोवन दिनाशिल्ले केन्ना भक्तागल रूप घेवनूच म्हणजे त्या दृश्टिकोनानच उलयताले. पण एक पंथ अशें म्हळें की हांव 2 रुपान येता एक दारू म्हणजे लाकूड जगन्नाथा रूपान आणि दुसरं म्हळ्यार उदका रूपाने ते मदर गंगा मातागल रूपान आणि दोघ जाणांगल एकच काम की जे पाप असता जीवागल जे पाप असता ते पाप दूर करून तांकां भगवंताची भक्ती भगवत प्रेम दिवचे खातीर आपण येता. आणि मागीर महाप्रभू एक श्लोक म्हणता जे विष्णू आणि गंगा खातीर म्हळ्या ते श्लोक हांव म्हणचे आय फाउंड इट बट आय एम थिंकिंग की हांव फक्त ताचे ट्रान्सलेशन सांगता ते प्रोनाउन्स करचे थोडे कठीण आसा की गंगा देवीगल उदकांत कोण स्नान करता गंगा उदकाक कोण टच करता पळयता आणि ताजे ना गंगा तटाचे जे वार येता ते वार येऊन जर आमकां टच करता सगळ्यान आमगेले शुद्धीकरण जाता. इतले शुद्ध आसा गंगा देवी.
पण हाज खातीर एक एक पॉइंट आमकां उगडास दवरका की ती शुद्ध आसा, पण आमी कितले शुद्ध आसा ती मागीर ते स्वीकार करचेक. आतां जे आमचेर काम ते करचेक ते उदकाने आमी बी तशी लेवलार उरका, तर वी विल गेट द बेनिफिट. अशें म्हणटात की गंगा देवी उदकांत स्नान केलें की पुरे पाप वता ते, पण आमी ते थंय भायर येत येतना पाप परत केल्यार करचे गंगा देवीने परत. तरी अशी एक पंथा ही जोलिनी राधानाथ स्वामी महाराज लेक्चरां सांगता आशिल्ले की आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतना पहिले पंचकर्म करचे सांगता ती. लायक आमच्या शरीरातून इतलं कचर भरलेलं असता, इतलं नाकाशील पुरे असता, तर ते औषध काम करना आमचे. म्हणून पहिले शुद्धीकरण करता ती शरीराचे आणि मागीर नंतर ते आयुर्वेदिक औषध घेतल्यार ते काम करता. तशीची आम्ही गंगात वचून स्नान केल्यार शुद्धीकरण जाता, पण आम्ही आमगल स्वतागल मन आमगल भावना हेचेर सुद्धा आम्ही लक्ष दिवका, हाजेर लक्ष दिवका की आमगल मनात कल आसा, आमगल भावना कल आसा, आम्ही कश विचार करता ती, आमगल भावना कशी आसा, कृतज्ञता आसवे, नम्रता आसवे, सहनशीलता आसवे, हे पुरे जर आमगला मनात आस आणि आमगले चेतनात आस तर गंगागल वार आमकां टच जाल्यार सुद्धा आमगल शुद्धीकरण जातले. आम्ही अशें म्हणचे जाल्यार अरे स्नान करून आयले काही जालना, काही जालना मे ते अशें न्ही, ते पब्लीक प्रोव्हिडंट फंडचे तुम्ही 1000 घाले तुमगल बॉस 2000 घालता, तुम्ही घालले जर तुमकां मेळना कले तर आमकां बी घालका पडटा, आमकां बी मेहनत करका पडटा, तेन्ना आमकां मेळटा. आणि एक सांगल्या म्हळ्यार आमकां श्रीमद भागवतमांत प्रभुपादान तात्पर्यात बरयल्या तीर्थ तीर्थांनी कुर्वंती की विदुर केन्ना तीर्थयात्रा वचून आयले, युधिष्ठिर महाराजान म्हळ्यार की तूच तीर्थ म्हणून. तर प्रभुपाद थंय तात्पर्यात सांगता ती की लोक वता ती गंगात स्नान करच्याक पुरे पाप दूर करचे खातीर. ते गंगा तर जनावर सुद्धा न्हाता ती, पण मेन कले की आम्ही थंय वचून देवागल कथा ऐकू का. तर गंगा 3 फॉर्मा येता हे भौतिक जगात, 3 फॉर्म्स. एक म्हळ्यार उदकाच्या रुपान येता, मागीर ती शी इज फ्लोईंग, नदी म्हणून शी इज फ्लोईंग, तर त्या रुपान तू ती उदक दिता, पुरे खेती येणशेल कडे उदक घालून बरे तांकां एकदम फर्टायल सॉइल जाते, बरे कोण झाड आणि वाढतात थंय, लोक ते यूज करतात ती उदका रुपान येता. दुसरं म्हळ्यार शी कम्स एज अ पिलग्रिमेज साइट, मागीर खंय ते तीर्थस्थान जाता, खंय खंय गंगा आस, गंगा देवी आसा ते तीर्थस्थान जाता. तीर्थयात्रा खातीर लोक येता ती तीर्थयात्रा खातीर येतना गंगान स्नान करताना जे भक्त आसा ती तांगले संग करून आम्ही श्रवण आणि कीर्तन करता, तरीच आमकां ताजे जास्ती फायदो मेळटा. आणि गंगा देवी स्वयं इच्छा करता की भक्तान येवन, महान भक्तान येवन तिगल उदकात स्नान करका म्हणून. ती सगळ्यांगल पाप घेता, ती एक पण विचारता देवाक की सगळ्याने मगल उदकात अशी स्नान केल्या सगळ्यांगल पाप म्हाका मेळ्यार मगल भक्ती कशी जातली. तेव्हा देव तीक सांगतात 1000 करोड लोकांन बी तुगल उदकांत येवन जर स्नान केले, तांगल पुरे पाप थंय सोडले, एक शुद्ध भक्त येवन तुगल उदकांत स्नान केल्यार ते पुरे क्लियर जाता. ताचे खातीर हे बी अशें म्हणटात की गंगा उदकांतून न्हावचे आणि शुद्ध भक्ता पळोवचे, दर्शन घेवचे. नरोत्तम दास ठाकूरान म्हळ्या गंगा रे पारस होयले पश्चात हे पावन, की गंगागल उदकान न्हाल्यार तुम शुद्ध जाता, तुम्ही दर्शने पवित्र करो ए तुम्हारा गुण. पण हे वैष्णव ठाकूर तुमकां पळयल्यारीची शुद्धीकरण जाता. गंगा देवी बी इच्छा असता की शुद्ध भक्तान येवन मगल उदकान तू न्हावका म्हणून. तर एक उदका रुपान येता, दुसरं म्हळ्यार पिलग्रिमेज तीर्थस्थान जावन येता, आणि तिसरे म्हळ्यार तिगल ओरिजिनल फॉर्म देवीगल रूप. आम्ही कशी म्हणता ती सन रेज, सन प्लॅनेट अँड सन गॉड, सूर्यागल किरण,
सूर्यागल जे हे म्हणजे प्लॅनेट ग्रह आणि सूर्यदेव तशीची गंगा गल उद्दाक ते गंगा. दुसरं म्हळ्यार गंगा गले तीर्थस्थान मग ग्रह. आणि तिसरं म्हळ्यार गंगा देवी पर्सॉनिफाईड. तर गंगा देवी पर्सॉनिफाईड सुद्धा आम्ही पूज करतात. गंगा देवी पर्सॉनिफाईड कशी आयली ताचे विंगड एक्सप्लेनेशन. आता ते विंगड कल्पात तशें जाले की ते पुरे दे आर ऑल करेक्ट एंड दे कम एट डिफरंट टाइम्स. ते म्हाका ना पण एक डिस्क्रिप्शन अशें आसा की गंगा देवी ब्रह्मागल चली म्हणून. ओरिजिनल तिगल ओरिजिन कसं जाले की वामन देव केन्ना प्रकट जाले जाल्यार देवता गणागल परत सगळं मेळ का म्हणून वामन देवा रूप घेतले. आदिती चल जाऊन वामन देव जन्म आयले आणि वामन देवाक सगळ्यांनी विंगड हे गिफ्ट दिले. तरी त्यांना ब्रह्माने तांगल कमंडलू दिले. कमंडलू तेन्ना ते कमंडलून तानू गंगादेवी प्रकट झाली देवागल पाय धुच्याक. ते एक स्टोरी आसा. दुसरी स्टोरी आसा तर ती खंय प्रकट झाली आमगल हे भूलोकात नाही वैरी आध्यात्मिक जगात प्रकट झाली. मागीर वामन देवाने केन्ना बली महाराजांगले म्हणजे मत्यार पाय दवरले आणि पहिले 2 पावल दवरले तेन्ना तांगल बोट लागून ते स्लाइट तांतू होल जाले. ताजे ती गंगा देवी हांग मेटेरियल वर्ल्डात आयली. मेटेरियल वर्ल्ड भौतिक जगात आयली. आध्यात्मिक जगात आशिल्ली भौतिक जगात आयली म्हणून तिका चरणामृत म्हणतात. इकडे वामन देवाले चरणाक टच जाऊन ती आयली. तिसरे भागीरथ ताने तिका भौतिक जगांत भूलोक अर्थली प्लॅनेटाचेर हाडले. ती एक व्हड कहाणी आसा आनीक की तांगेले जे पूर्वज आशिल्ले 60,000 60,000 पूर्वज आशिल्ले ताने कपिल ऋषीक तांणी मारच्याक म्हूण आयले. कित्याक म्हळ्यार ते राजसूय यज्ञ करता आशिल्ले की अश्वमेध यज्ञ करता आशिल्ले म्हाका खबर आसना एक्झॅक्टली. तेन्ना कशें आसता की घोड्याक कोण सोंड दिता ताजे अर्थ तुम्ही एक्सेप्ट करतात की आम्ही सुप्रीम आसा ती. कारण तांगेले बापसूक सागराक हे करचे आशिल्ले अश्वमेध यज्ञ. तर एक कडे इंद्रदेवान पळयले की हे लोक मस्त गर्विष्ठ आसा ती अहंकार भयानक असं. हे लोकांत तर राजा जावचे ना म्हणून तर इंद्रान ते लिपोवन दवरले ते घोडो आणि खंय कपिल मुनिगल आश्रमात. तरी हे लोकांनी पळयले ते घोड भितर वतना. आश्रमा वचून कपिल मुनीक विचारले. कपिल मुनी एकदम हंतो आशिल्ले समाधीत आशिल्ले. हे लोक अशी धांवता ताका मारच्या म्हूण घेवन आयले. मारच्याक म्हूण धांवन आयले. तेन्ना कपिल ऋषीक डिस्टर्ब जाले. हे लोक किळचता आयले तेन्ना डिस्टर्ब जाले. ताणे दोळे उगडले आणि तांबडे दोळे ते सगळे जाण भस्म झाले. 60,000 60,000 सगळे ते तांगल भस्म झाले. त्यानंतर सागरान ताका तो मेळ्ळी म्हणून अंशुमान तागेले चल्ल्या चलो नातू ताका भेटले. वचून पळून या खंय आसत म्हणून मस्त सोदले. मागीर गरुडान ताका सांगले की अशें असं हे तुगेल जे पूर्वज आसा ती भस्म जाल्या ती. तरी तो म्हणटा कसं करचें आता. तू गंगान आयल्यार मात्र तांगल उद्धार जातलो. तर गंगा हाडची कशी तर मस्त प्रयास करता ती पण तागल जन्म तागल लाईफ टाइम ते जायना. मागीर तागल चल्लो दिलीप म्हणून तो बी ट्राय करता पण तागल लाईफ टायमात बी जायना. तागल चल्लो भागीरथ तो मस्त तपस्या करता आणि गंगा देवीक प्रसन्न करता आणि शिवजीक प्रसन्न करता किंवा पहिले ब्रह्माक प्रसन्न करता. आणि तो म्हणता एक तरी म्हाका चेडूं ना ती तर म्हाका आय नीड अ सन टू कंटिन्यू द लिनिएज परंपरा कंटिन्यू करचे खातीर. आणि दुसरं म्हळ्यार म्हाका हे पूर्वज आसा ती
तांकां उद्धार जावका ताचे खातीर गंगा देवीक हाडका हांगा. ब्रह्मा म्हणटा तथास्तु, दोन्ही तुगेल कार्य जातले, पण गंगाक हांगा हाडच्याक पृथ्वी देवी तितली शक्ती ना गंगाकल फोर्स सहन करच्याक. तर कोणाले वचचे? शिवजीला वच. शिवजी जर तयार झाले तिका स्वीकार करच्याक तरी ती निवेदन. शिवजी वचून प्रसन्न करतात. मागीर गंगादेवी येता. गंगादेवी येता तेव्हा थोडे अहंकार असतात ती गलत. ती असं विचार करता की हांव इतलं फोर्सान येतली, हांव शिवजीक सुद्धा घेऊन वतल सांगा. ऍक्च्युअली अनेक स्टोरी असं हे ब्रह्मा कमांडूलातून आयल्या एक कहाणी. दुसरी कहाणी असं की गंगा देवी इज डॉटर ऑफ किंग हिमावत, हिमालय कल चली. पार्वती कल बहीण ती. तिक ते शिवजी जिजाजी लागतात ऍक्च्युअली. तर तिने विचार केले आय विल वॉश हिम ऑल्सो अवे. पण शिवाक कळले, शिवान तिका जटातू शिरकून घेतले हांगा. ती भायर येवचेक जालें ना. परत ताणें प्रे केले भागीरथाने की तीक सोड, ही तीक येवच्या दी म्हूण. तेन्ना गंगा देवी शिवा गेले जटांतून ती सकल आयली. तर अशें करून 2-3 काणी आसा. तर हे एक ब्रह्मा गेले, दुसरं म्हळ्यार भागीरथ आले, आणि तिसरं म्हळ्यार अशी सांगतात की विष्णू गेले पांयातून जे हुम येता ते हुम गंगा. आम्ही आता जगन्नाथपुरी वचून आयले स्नान यात्रा खातीर. तर थंय आम्ही नील माधव मंदिरात गेले, जे ओरिजिनल थंय नील माधव प्रकट झालेले. ती काणी तुमकां गोतच कितकी. आणि मागीर ते अप्रकट झाले, मागीर जगन्नाथाला रूप घेतले, आणि परत मागीर नील माधव थंय प्रकट झाले निलाद्री पर्वतात. तर थंय हांव वचून नील माधवाल दर्शन केलें. तर थंय नील माधवाल पांयार न्हू ऍक्च्युअली हुम येता. आणि ते उदक जे येता दॅट फॉर्म्स वॉट इज कॉल्ड एज महानदी. महानदी म्हणटा ती, ते बी गंगा गल रूपाचे. अशी 3 काणी आसा ती गंगा देवी प्रकट जावच खातीर. एनिवे कश प्रकट जाता ती हांगा आयली. हांगा येना पुढे मागीर कसं केलं, गंगा गल मस्त लील आसा ती. माताजी राजेश्वरी माताजी म्हणाली की ती भीष्म देवाला अम्मा म्हणून बाय. तेवे एक व्हेरी इंटरेस्टिंग स्टोरी आसा की राजा शंतनू एक पण तशी फिरतना तांणी सुंदर सुंदर बायल मनीस पळयले, स्त्री पळयले, आणि पूर्ण तो मोह फुल्ली कॅप्चर्ड बाय मोहा. तर ताणें तिका विचारलें तूं कोण आणि तू लग्न करतवे, तू मगल बायल जावका म्हणून इच्छा आसा. ती म्हणटा आय विल, पण मगल कंडिशन आसा की तू केन्नाय मला प्रितीन उलोवका, केन्नाय कोपून उलोवने, केन्नाय कटू शब्द उलोवने, आणि मगल मनाप्रमाणे जावका. आजकाल डिमांड अशी असते न्ही. तरी शंतनूक इतले हे जाल्यार अट्रॅक्शन असता, इतले आकर्षण झालेलं असता की तो कसले तयार जाता. म्हणतो विचार करता की मुखार कशी कितले दीस चलतले. म्हणतो तो. आणि खुशालेर जीवन तांगेलें हे जाता आसता. एक चेडू जाता, कितले खुश जाता, एक चल जाता, आणि चल जाता तशी ताबडतोब ती घेऊन वचून ताका गंगात घाण सोडता. शॉक बसता. ती कोण म्हणता गोतना, ती कोण म्हणता गोतना. उदकान घाल येतो. आता ताने व्रत तांचांक प्रॉमिस दिलेलं असता म्हणून लिप सील्ड, पुरे बंद, काही म्हण. पण अशी 7 पण जाता, 8th टाइम करताना ताका सहन जायना. तो वचून किळचत आनी तिका हातान ताण घेता त्या चेडाक, आनी तो म्हणतो की हे कशी कश तू इतलं कश तुगेल कठोर इथे. हांव सु जाऊ न्हू मातृत्व तुगेला तू नावे जागृत जायनी वे, चेडा कश तू उदकात मारून उडयतस. तर ती म्हणता पळय तर तू कंडिशन ब्रेक केले, सो आतां हांव वता, पण तू प्रश्न विचार म्हूण तुका जबाब दिवन मागीर हांव वता, आणि हे चेडाक हांव मगल सांगत घेवन. तेन्ना ती काणी सांगता की कशी हे वासू आशिल्ले, 9 वासू, आणि 9 न्ही 8 वासू आशिल्ले, आणि वशिष्ठ ऋषी गेले आश्रमात तांणी गेलेले, आणि वशिष्ठ ऋषी लागी कामधेनू गाय आशिल्ली.
तिने बरे बरे कसं की हे सगळं तयार करून तांकां खावयले पिवयले सगळे. तर तांतून जो एक वस्तू आशिल्लो दिव, तागर मनात विचार आयला की ही कामधेनू गाय आम्ही घेऊन वचया म्हणून. आणि भावाने हेल्प केले पण मेन तान व्हेले. आणि त्यान वशिष्ठान श्राप दिला की तुम्ही इतले दुष्ट भावना असं तुमकां भौतिक जगात वचका पडटलें, नाजाल्यार तान थंय आशिल्ले स्वर्ग लोकात आशिल्ले. तुमकां भौतिक जगात वचका पडटलें. तेन्ना क्षमा मागता ती की आमकां चूक जाली, प्लीज आमकां क्षमा करी, आमकां वचचें ना. एक पण दिलेले श्राप परत घेवचे जायना. पण तुम्ही जे 7 जण आसा ती तुम्ही ताबडतोब परत येतले. पण हान्ने ऍक्च्युअली आयडिया कायले जे चूक केल्या ताका मस्त वर्स थंय रावका पडटले. म्हणजे तुमकां दृश्टिकोनाने थोडे क्षण आसतले पण भौतिक दृष्टिकोनाने ते हजारो वर्ष जातले. म्हणून भीष्मदेव मस्त वर्स थंय उरले ते भौतिक जगात. तर तो दिव भीष्मदेवा रुपात आयलो. तर ती काणी सांगता, ती म्हणटा म्हणून तांणी म्हाका प्रार्थना केले की आमगल जन्म जाल की आमकां तुगल उदकात उडे, आमगल उद्धार जातालो, आम्ही परत आमगल जे स्थान आसता थंय आम्ही परत पावतले. पण हो हागले भाग्य तशी आशिल्ले प्रारब्ध की हाने हांगा मस्त काळ थंय राबका म्हणून तू हे वेळार येवन तू हे अशें केले. हे सगळे जे भाग्यात बरयलेले तेच तशी प्रमाण घडले. तर तो म्हणता तर म्हाका हे चेडू दी. ती म्हणता नाही, हाका हांव घेवन वता, हाका हांव ट्रेन करता, हांव शिकयता आणि करेक्ट टायमार तुका हाड दिता. आणि मागीर ती घेवन येता न्ही भीष्मदेवाक सान ताका देवव्रत ताका घेवन येता आणि दिता शंतनू राजाक. तर अशें कोनू हे महाभारतांत गंगा देवीगल ही काणी आसा. आणि काणी आसा वाल्मिकी रामायणातू की हे हिमावत आणि पार्वती गली ही चल्ली गंगा पार्वती चली न्ही सॉरी पार्वती भयणी. तर ही हे स्टोरी रामायणात येता. विष्णू पुराणात विंगड स्टोरी आसा. अशी विंगड जाग्याचेर स्टोरी आसा. तर गंगा देवी आयली, ती मस्त हांगा लिला केल्या ती. पण हांग घेना पडत आता आमगल रेलेव्हंट आमगल खातीर महत्वपूर्ण आसा की गंगा देवी केन हांगा आस तेन्ना ती आमकां 3 वस्तू दिवच्या 3, 4, 5 वस्तू दिवच्या तयार आसा. विंगड लोक येतात ते स्नान करच्याक गंगा जलात गंगा स्नान करच्याक. कोणाक भौतिक इच्छा आसता की आमकां हे जाय ते जाय, हे अशें जावका तशें जावका. कोणाक योगिक सिद्धी प्राप्त करची इच्छा आसता. आता कुंभमेळ्यातून विंगड लोक येतात ते शुद्ध भक्त येतात ती शुद्ध भक्ती प्राप्त करचे खातीर. कोणे येतात ती योगिक सिद्धी प्राप्त करचे खातीर. ते हे योगी आसा ते हांगा थंय गोमुख वैरी हिमालय गोमुखातून भितर वता ती आणि प्रयागराज थंय भायर येतात. थंय स्नान करून मागीर ते वता ते. कुंभमेळा वेळार जाता थंय अमृत भायर येता. अशें सांगल्या की केन्ना अमृत मंथन जाले मोहिनी मूर्तीने सगळे देवता लोकांक दिले. आणि तेन्ना जयंत इंद्रागल जो चल आशिल्लो ताणे निपेले 4 जाग्याचेर भरलेले अमृतान निपेले. खंय हरिद्वार, प्रयाग, नाशिक आणि उज्जैन 4 जाग्याचेर ते निपेले. म्हणून ते कुंभमेळा जाता आणि त्या मुहूर्ताक ते अमृत वयर येतात म्हणून लोक थंय वचून न्हातात ती. आता अमृत ताक शक्ती आसत आमकां कसले दिवचे. पण कोणे भौतिक इच्छा करता, कोणे सिद्धी मागता ती आणि कोणे शुद्ध भक्ती मागता ती. तर गंगा देवीक आम्ही कसं मागता ती ते आमकां मेळटले. पण आम्ही पहिले आमगल शुद्धीकरण करून घेवंक. आम्ही ऑलरेडी सांगले आयुर्वेदिक ट्रीटमेंट केल्यारी ते आयुर्वेदिक पंचकर्म करना पुढे आयुर्वेदिकाचे औषध आमचेर बरे कोण काम करता. आमकां शरिराक ते कॅपॅसिटी वाडटा ते एब्झॉर्ब करचे खातीर. तशी जी गंगा देवीला वतन सुद्धा आम्ही आमगल शुद्धीकरण सुद्धा करता तरी ती आमकां आशीर्वाद दिता. ती आमकां देवागल भक्ती दिता. देवागल भक्ती करचे खातीर सेवा करचे खातीर आमकां बुद्धी दिता आणि ते बुद्धीचे सम उपयोग करून सेवा करचे खातीर आमकां शक्ती दिता. तो गंगा माता ती ऍक्च्युअली मदर आसा.
मदर ऑफ भक्ती, ती आमकां भक्ती दिता. तर आमचेर आसा की आमकां कसं मागचें गंगा देवी लागीं. सो कॅन वी आर ग्रेटफुल, आम्ही ग्रेटफुल असल्यारी, कृतज्ञता भावना असल्यारी, नम्रता असल्यारी, तेन्ना आमकां देवागेल भक्ती मेळटा. नाजाल्यार मेळना. नाजाल्यार गंगा तशी स्नान करून आमी परत येतले जाल्यार हृदयात परिवर्तन जावचें ना. परिवर्तन जावचे खातीर आमी समविचार करून, आमी समभावना, आमकां चेतना, कॉन्शियसनेस सम दवरल्यार वी कॅन मेक मोर प्रोग्रेस. तरी अशी गंगा देवीकार आनी मस्त काणी असतले, मस्त लीला असतले. महाभारतांतू, रामायणातू मस्त स्टोरीज असतले. कशी विंगड लोंगा गेले, उद्धार जाल्या तिगेल उदकात वचून. थोडे गंगा जल शिंपडल्यार सुद्धा कसं फायद जाता. शंकराचार्याने फुल्ल ते गंगा स्तोत्र म्हणून तांणी रचना केल्या. तांतू ते एक्सप्लेन करतात की गंगा जलान कल जाता म्हणून. So ते I just want to share that. गंगा स्तोत्र आदि शंकराचार्यान बरयल्या आणि ते म्हणतात की गंगा आमकां शुद्धीकरण बी करता आमगेले आणि आमगेली इच्छा पूर्ती बी करता. गंगा देवी आसा आणि तिगल शुद्धता इतलं आसा की कोणाक श्रद्धा आसा, हे एक हांव सांगचे विसरली, कोण श्रद्धेन ते उदकांत स्नान करता तांगल शुद्धीकरण जाता. फेथ ना जाल्यार जायना. शुद्धीकरण आमगेल जाता. आणि कोण गेल्ल्या, कोण मृत्यू जाल्या तांगल अस्थी गंगा उदकांत घाल्यार तांगल आत्मा सम जाग्यार वता. कोणाक स्वर्गा वचचे आसा, कोणाक मुक्ती जावका, कोणाक भक्ती जावका, त्या प्रमाण ती पावतात. ते तितलो पावर आसा गंगा उदकांत. देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले मम मतिरास्ताम तव पद कमले. की हे देवी, तू खैतून आयल्या, तू भौतिक जगातून नाही, तू आध्यात्मिक जगातून आयल्या, तू स्वर्ग लोकातून आल्या. आणि हे जे तिन्ही त्रिभुवन म्हणजे तिन्ही जे हे लोक आसा ती ताज तू शुद्धीकरण करून तू तांकां वांचता. तू शुद्ध आसा आणि तू शिवागल जटा मौली, शंकर मौली तांगल जटातून तू भायर येता. आणि मगल मन केने तुगले हे कमल चरणाचेरी मगले मन स्थिर उरो. मम मातिरस्तम तव पद कमले. भागीरथी सुख दायिनी माता स्तव जल महिमा निगमे ख्याता नाहम जाने तव महिमानम पाहि कृपामयी मामज्ञान. ही हे मदर भागीरथी, ही भगीरथी तू आमगल आवस आसा, तू सगळ्यांक कल दिता, सुख दिता, सुखदायी असतो. आणि जे वेद आसा ती तांत तुका स्तुती करता. ती तुगेले उदकाचे स्तव जल महिमा, तुगेल उदकाची जी महिमा आसा ते ख्यात म्हळ्यार स्तुती. ती स्तुती वेदातू बरयल्या. नाहम जाने तव महिमा, की आमकां तुगेल वतना पण हे सगळे आमकां हांत वाचा मेळटा. पाही कृपामयी मम ज्ञानम, की म्हाका तुगेले चरणाचेर केने मगला माते दवरचे आसा. आणि तू कृपालू आसा. मगल बुद्धी कमी आसा. हनुमान चालीसात म्हणता दीनहीन तनु जानके सुमिरो पवन कुमार, की हांव दीन आणि हीन आसा. तशी हांग शंकराचार्य म्हणता आसा की नाहम जाने तव महिमा, की म्हाक बुद्धी ना, म्हाक तुगेल महिमा पूर्ण म्हाक कळली, पण पाही कृपामयी, पण तू खूप कृपालू आसा, तू मगले रक्षण करी म्हणता ती. हरिपद पाद्य
तरंगिणी गंगे हिमविधुमुक्ता धवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भवसागर पारम. हे देवी तुगल जे उद्दाक असं त्याची हरिगल चरणामृत असं म्हणून ते शुद्ध असं आणि पूजनीय असं. आणि तुगल जे वेव्स असती तरंग असती ते स्नो म्हणजे बर्फ चंद्र आणि मोती तशी धव असं. आणि ते उदकाने मगल पाप धुवून सोडी आणि माका हे भवसागर पार करच्याक म्हाका मदत करी. तव जलम अमलम येना निपितम परमपदम खलु तेना गृहीतम मातर गंगे त्वयि यो भक्त किल तमद्रष्टुम न यमहाशक्ता. हे माते कोण तुगल शुद्ध उदक पिता त्यांका हायेस्ट स्टेट कल म्हणता होड उत्तम स्तरार ती पावता ती. हे गंगा देवी यमराज सुदे तुगले भक्तांक हात लायना. पतितो धारिणी जानवी गंगे खंडित गिरिवर मंडित भंगे भीष्म जननी खलु मुनिवर कन्ये पतित निवृणी त्रिभुवन धन्ये. की जानवी जानू मुनिगल कान्ना तोन वचून ती बाहेर आली म्हणून ती जानवी सुद्धा म्हणतात ती. की तुगले उद्दाक जे असं ते हिमालया बत्ता हिमालयात वचून मग तो घेता तर ते उद्दाक आणि कल जाता आणि सुंदर जाता. आणि तू भीष्म देवाल आऊस अस तू जानू देवी गेल चलली अस तू सगळ्यांक पतित कोण पतित अस तांका पतित पावन असतो. आणि तू तिन्ही त्रिभुवन धन्य तिन्ही भुवनातून तू धन्य अस सगळीकडे तुगले पूज जाता. अशी सुंदर रचना स्तुती शंकराचार्याने गंगा देवीर केल्या. तर आम्ही गंगा देवी आम्ही स्नान करचे गेल्यारी आम्ही प्रार्थना म्हणून येद एक कॉन्शियसनेस आमगले आम्ही दवर येद. आणि कले पॉइंट म्हाका विसरला की एक सेकंड. बस हे शेअर करचेशिले. थँक यू व्हेरी मच. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरी बोल माताजी. की तुम्ही चंद करून आमका गंगा महात्मे गंगा देवीले महात्मे आणि तिगेल ते काणी आमका सांगले. तशी कोणाक कसले डाऊट असला रे निमगू येत नवा माताजी तुमगेल परमिशन आस म्हणजे रे कोणाक कसले डाऊट असला रे माताजीले निमगू येता. हरे कृष्णा. गंगा माता मात्र नहीं बाकी विषय अर्जलारी माताजी सब सीनियर माताजी सीनियर डिवोटी देखून तुमका खंयचे विषय रे डाऊट असला निमगू येता म्हणून लेखता माताजी नवा म्हणारे. आम्ही पुरा हंतो येता इतलेची होगोर चंपून येता असंची त्यांना मनात मस्त डाऊट्स असता त्यांना डाऊट अशी जनांनी निमगू येता. तुम्ही चमकत असती हाव तुमगल मागशी बसल्या ना तुम्ही मागशी नाही आमगेले एदोर बसून तुम्ही आमका सांगून दिता असांची की अशी आता गंगा माता विषयान सांगला आमगेल प्रमाणात गंगा वचून बुडलारी आमगेल कोणी म्हळ्यार साधारण जरांगेल मनात असत्या गंगेन तू बुडलारी जाल्यार आमी केल्यार पाप केले म्हणजे गंगे बुडूका जाल्यार ताजी पुढेची आमगेले मनशुद्धी जाव का म्हणून सांगून तुम्ही आता सांगताना त्या आणि काही सम क्लिअर झाल्या. कशी पंचकर्म या करता जाल्यार आयुर्वेदिकांत तुम्ही ताका उदाहरण दिलेलं तशी
आयुर्वेदिक ट्रीटमेंट करचे फुडें आमगेल देह शुद्धी करून मागीर तांणी पंचकर्म हे करता जाल्यार मात्र आमगेल देह ते ओक्कद स्वीकार करूंक रेडी जाता तशीच आमी गंगे बुड्डूक जाल्यार ताजी फुडें जी आमगेले अंतकरण शुद्धी जाल्यार मात्र जाता म्हणून तुमी सांगिल्ले करेक्ट आणि डाउट तुम्ही कोणे लिंबूचे नाव म्हणजे जस्ट हे एक्झाम्पल मगल नाही राधानाथ महाराजांनी सांगितलं एक्झाम्पल हे खंयचे मगल नाही ऑब्वियसली हांव जे आयकल्या तेच हांव रिपीट केल्या आणि अनेक म्हळे पहिले काळा कशे आसताले तीर्थयात्रा मे लोक चमकून वताले बैलगाडीचेरीन चमकून वताले तर दे हॅड इनफ टाइम टू प्रिपेअर देअर कॉन्शियसनेस तितले वेळ उरताले देवाल नाव घेतीर घेतीर वताले तर थंय पावसर तांकां एक ते हे इगरनेस एक आतुरता वाडताली आत पावतले तर थंय वचून आपण इतले कृतज्ञता भाव आसताले की हा दर्शन मेळ्ळें आतां आज कशें जाता फटाक फ्लायटात बसले पावले फटाक एक दिसात तीर्थयात्रा केले परत आयले तर वी डोंट हॅव टाइम टू प्रिपेअर म्हणजे आमकां कॉन्शियसनेस प्रिपेअर करचे टाइम आसा म्हणून दॅट इज वाय वी शूड बी कॉन्शियस की टू प्रिपेअर आर कॉन्शियसनेस पहिल्याचे आम्ही विचार करका आम्ही त्याबद्दल थोडे वाचून वचका ते कसं प्रार्थना म्हण येतात ते तयार उरका आपल्यागे ते अशी बुडचे आणि येवचे तर ते ताचे खातीर प्रिपेरिंग कॉन्शियसनेस इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट्स वॉट आय शेअर वय माताजी तुम्ही सांगेल सम आता उगयोचे नेतांजी जट्ट एक 4 दिसाक ऑफिसाक आत कामा वतल चेड तश म्हण जाल्यार 4 दिवस रयत गेल्ले फ्लायटार चमकलींचे आयलींचे का त्या फ्लायटार जेवण थंय पावचे वरेक म्हणा फ्लायटार चडचे वरेक ऑफिसा वर्क आसता मात तेंचो थंय पावलींची बुडलींची आयलींची येतना त्या एक 4 दिवस मात्र त्यान तो कॉन्शियसनेस आसता बाकी वेळार पुरा टाइम We have to finish in so much time. तशी असता तर तुम्ही सांगेल करेक्ट आहे आम्ही अशी वच्च काय जाल्यार नित्य काय नसल्यार आम्ही एक पणपणे हरे कृष्णा महामंत्राचे जप करून त्या रितीर आम्ही कृष्णा कॉन्शियस येवन म्हळ्यार देवाले जे आमचो असल्यार मात्र हे जगतले म्हणून दिसता तशी आमगेले एक भक्त असं शिदा महाप्रभू आणि लास्ट संडे भागवतम क्लास दिले आणि तातूंतल्यान एक अगदी इम्पॉर्टंट पॉइंट म्हणून सांगले की आम्ही हे करचेसो ते करचेसो ते करचेसो ताजेर आमकां लक्ष आसता आय हॅव टू कंप्लीट माय चॅन्टिंग आय हॅव टू डू द ऑफरिंग आय हॅव टू डू दीस आय हॅव टू डू दॅट हे करचेसो ते करचेसो ताजेर आमकां लक्ष आसता स्पेशली बायलां घाले कारण घरचे पुरे काम बी आसता भक्ती बी साधना बी करची आसता आणि कसं जॉब बी करतात ती तरी ते बी एक अनेक एक एडिशनल जबाबदारी असता ऑल द टाइम वी आर थिंकिंग ऑफ डुईंग ऍक्टिव्हिटी कसले तरी ऍक्टिव्हिटी करचे ताचे बद्दल आमकां मनात चालू असता म्हळ्यार की प्रभुपादाने इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा ऍक्टिव्हिटी म्हणून नाव घालले then it would have been ISKA ना त्याने म्हणे आपण तसं पण इट इज ISKCON इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस लाईक माय देव आम्ही कसं करतात ते पळयना आमकां भावना कलस म्हण ते पळयता सो आमकां हातूं जर नम्रत असल्यार कृतज्ञता आसतली आमकां जे कल मेळटा विल बी ग्रेटफुल फॉर दॅट एक पण राधानाथ महाराजच्या लेक्चरात काणी सांगता आशिल्ले इंद्रा गले हेची अमृत म्हणतना काणी तू सूर जाता इंद्रा एक पंथा ऐरावताचेर चमकत असताना दुर्वास मुनी मुखार येता आणि दुर्वास मुनी इंद्राक हार दिता आता हार कोणाक मेळ्ळ्या ताका आनंद जाता पण इंद्राक मस्त जण हार दिता ती जाल्यार मागीर स्वर्गाचे राज न्ही तर ताका त्या हाराची इतलो व्हॅल्यू नाशिल्लो he didn't have so much value for that garland आणि ते ऐरावताक घाले ऐरावतान ते काढून सकल उडयले आणि ताजेर बसतिले पायांनी आणि दुर्वास मुनी श्राप दिले तुगेले इतलो अहंकार आसा इतलो घमंड आसा तुगेल पोझिशनच वतले तुगेल स्वर्ग लोकच वतले आणि तशी जाता देवता गणाक हे असुर गण येऊन पुरे तांकां पुरे घेऊन वतात एव्हरीथिंग इज टेकन त्यानंतर ती विष्णूला वता ती आणि प्रार्थना करता ती आणि त्यांना विष्णू सांगता की तुम्ही अमृत मंथ हे सागर मंथन करा ती
आणि जे अमृत मेळटले ते तुम घेयाती आणि ताच्यान परत तुमकां जाग परत मेळटलो म्हणून. परत आनी एक पंत इंद्रदेव करता. ताका गुरु स्वता बृहस्पती कोर्ट येता तेन्ना इंद्रदेव अप्सरा नंतर पळयत आसता. इंद्रदेव